21 फरवरी, जेला अंतर्राष्ट्रीय मातृभाषा दिवस के रूप म मनाए जाथे। ये दिन ल मनाए के उद्देश्य दुनिया भर म अपन भाषा, संस्कृति के प्रति लोगन म रुझान अउ जागरूकता फैलाना हे। त आवा जानथन नंद किशोर शुक्ल जी, जेन ह अपन विचार ल हमर से साझा करिस। बाबा, मोर मन म एक ठो क्वेश्चन हे, तेला मैं अच्छा से बोलथे, लेकिन हमर छत्तीसगढ़िया मन हमर मातृभाषा। मनाए के कारण ये होगे कि महतारी भाषा कई ठन विलुप्त हो गए हैं दुनिया ले। दुनिया में जब सर्वे करे गइस ना, तब ये ध्यान में आइस कि 7300 भाषा है दुनिया भर में, मगर पिछले 50 साल में 3000 भाषा, और ओकरो पहली भी, अब तब से लेके शुरू से 3000 भाषा जो है नंदा गे, लुप्त हो गए। तो सब विश्व भर के सियान मन बैठिन यूनेस्को के मीटिंग में, अब वहाँ बैठ करके विचार करिन कि भई ये भाषा 3000 कहाँ गए, बड़े बड़े भाषा लुप्त हो गए, जैसे अज़टेक हवे, बहुत सारे, जैसे रोमन भाषा है, सब बहुत सारे भाषा मन लुप्त हो गए। तो कोनो भाषा के नंदाना, लुप्त होना, मतलब वो एक संस्कृति के लुप्त हो जाना। संस्कृति के लुप्त होए से एक समाज लुप्त हो जाथे, काहे कि समाज, संस्कृति समाज के वाहक होथे। तो ये सब ध्यान करिन कि एक संस्कृति के लुप्त होना संसार बर ठीक नो है, काहे कि संस्कृति जतका विकसित होथे, 1000 साल में विकसित होथे, और वो जो संस्कृति है ओकर वाहक यानी आगे ले जाने वाले, एक पीढ़ी से दूसर पीढ़ी में ट्रांसफर करने वाला माध्यम का है, वो है भाषा। वो सबसे बड़का माध्यम का है, सबसे श्रेष्ठ माध्यम का है, महतारी भाषा। तो महतारी भाषा अगर कहीं मर गई, वो नंदा गई, तो मतलब संस्कृति नंदा जाही। संस्कृति नंदाही तो मतलब वो समाज के इतिहास, परंपरा, ज्ञान, विज्ञान, पुरखा मन के सारी तपस्या, साधना, चिन्हारी सब खत्म हो जाही। तो ये नहीं होना चाहिए, वो बाँचना चाहिए। एकर सेती ओमन कहिन कि ये काबर इसना होत हवय? एकर सेती होत हे कि महतारी भाषा में पढ़ाई लिखाई नहीं करत ही मन। जौन मन पढ़ाई लिखाई नहीं करें, वो मन बोलना छोड़ देते हैं। जैसे छत्तीसगढ़िया मन हिंदी अंग्रेजी पढ़ डालिन तो वो छत्तीसगढ़ी भुला गए। अपढ़ छत्तीसगढ़िया छत्तीसगढ़ी नहीं भुलाए है, वो तो बउरथे 24 घंटा। पर पढ़े लिखे छत्तीसगढ़िया, भाई तुही मन हवा, छत्तीसगढ़िया हवा, छत्तीसगढ़ी भाषा जानत हा, पर वो छत्तीसगढ़ी सहज नहीं निकले, लाज लगथे, शर्म लगथे, पता नहीं का लगथे, हिंदी आ जाथे फट से, जो अंग्रेजी पढ़े अंग्रेजी आ जाथे। तो ये महतारी भाषा ला अगर मैं भुला गया हूँ, तो मोर आने वाला लइका तो अउ एकदम भुला जाही। मैं तो अभी अपन दाई ददा से बोल लेता हूँ, पर लइका मन से नहीं बोल सकूँ, काबर के ओमन पढ़े नहीं है छत्तीसगढ़ी। तो ये सब ध्यान में रख के कहिस कि जौन भाषा के पढ़ाई लिखाई नहीं होवय, वो भाषा ह नंदा जाथे, खत्म हो जाथे। रुकत हन एक छोटा कन ब्रेक लेहे बर। आप मन देखत रहा न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज़।